नय अभिनेता हुए देशवा के राजा जी, चमचा नाराज बाड़े आए बड़ी मजा जी। कि वही छूटल क्यों कर खुमार भाई लोग, कि वही छूटल क्यों कर खुमार भाई लोग। कि अब किराइल बस सिलेंडर बोल श्री राम भाई लोग। कि अब किराइल बस सिलेंडर बोल श्री राम भाई लोग। कि यही से चला तो सब कर काम भाई लोग। कि अब किराइल बस सिलेंडर बोल श्री राम भाई लोग। नफरत के बढ़ल जाता देश में प्रगति, चमचा लोग के बुझात नइखे मारल बाटे मोती। कि नफरत में बढ़ल जाता देश प्रगति, चमचा लोग के बुझात नइखे मारल गइल मोती। कि अब अंध भक्त के लागल बाखुमार भाई लोग। कि अंध भक्त के लागल बाखुमार भाई लोग। अब किराइल बस सिलेंडर बोल श्री राम भाई लोग। कि अब किराइल बस सिलेंडर बोल श्री राम भाई लोग। नेता